नमस्कार मोर भाई बहिन मन, यीशु मसीह में सलाम, जोहार। आवा हमें साबत स्कूल पाठ पढ़े जाब। मैं तुहिन मन के साबत स्कूल पाठ पढ़े में स्वागत करो ना। आवा हमें साबत स्कूल पाठ पढ़े से पहले ईश्वर बाप से दुआ करब, प्रार्थना करब और ओकर आशीष मांगब। आवा हमें प्रार्थना करब। हे हमर स्वर्गीय अब्बा, हम तो ठिना आविला, हमिन संग एखन हो और हमिन के चला, तोर वचन के पढ़े और सीखे में हमिन के मदद कर। जे मने सुनत है पिता, ते मन के सुने ले और समझे ले और सीखे ले तोर आत्मा के द्वारा मदद कर और मोर संगे रह, तोर पवित्र आत्मा द्वारा मोके मदद कर और चला, ताकि तोर पवित्र आत्मा द्वारा मैं तोर वचन के बढ़िया से बता सकूँ ना। तोर आशीष चाहो ना, मैं विश्वास करो ना कि तो हम संगे रहबे और हम इनके तो रास्ता में चला। प्रभु यीशु मसीह के नाम से मांगो ना, सुन और दया से ग्रहण कर। आमीन। अब हम इन इस सप्ताह के पाठ के पढ़ब। इस सप्ताह हम इनके पाठ तीसरा नंबर के पाठ है के पाठ के टाइटल है के ईश्वर के बुलाहट उकर मिशन लागिन। ईश्वर के मिशन लागिन उकर हमिन ले बुलाहट। बहुत सुंदर पाठ है के आवा हमिन के बढ़िया से सीखब। ईश्वर बाप हमिन के मदद करी अपन पवित्र आत्मा से कि हमिन के जाने पारब। इस सप्ताह हमिन के पाठ अब्राहम के जीवन से लेवल गेल है और बाइबल पाठ हमिन के मिलेला उत्पत्ति 11:1-9, उत्पत्ति 12:1-3 और दानियल के किताब के 9:24-27 और मत्ती के 1:1-21 और उत्पत्ति के 12:10-13:1 तक भी, और उसका साथ साथ प्रेरित क्रिया के किताब से कर 8:1-4 से भी लेवल गेल है और प्रेरित क्रिया 1:8 में भी हमिन पढ़ब। प्रेरित क्रिया 1:8 हमिन के याद वचन है के मुख्य वचन, विशेष वचन है के आवा हमिन उके बाइबल से पढ़ब। इन लिखल है, कहेला 1:8 बहुत सुंदर लिखल गेल है। प्रेरित क्रिया 1:8 के हम इन पहले भी पढ़ ही, लेकिन आज के फिर से पढ़ब। इस सप्ताह के विशेष वचन है के परंतु जब पवित्र आत्मा तुम पर आएगा तब तुम सामर्थ पाओगे और यरूशलेम और सारे यहूदिया और समारिया में और पृथ्वी की छोर तक मेरे गवाह होगे। यीशु मसीह अपन चेला मन के कहत है कि जब मोर आत्मा तुहिन ऊपरे आवी तब तुहिन मोर गवाही बनबा और मोर विषय में गवाही देबा पूरा यरूशलेम में और यहूदिया राज्य में और उकर बाद समारिया में भी और उकर बाद पूरा दुनिया में मोर बात के बतावा, मोर विषय में बतावा, मोर गवाही बनबा। ये वचन हमिन के मिलल है यीशु मसीह के द्वारा, कि प्रेरित क्रिया 1:8 में हमिन ले लिखल है। हमिन ले विशेष बात है कि हम भी उकर चेला मन उकर बात के दूसरा मन के बांटब। पाठ में हमिन के कहल गेल है कि हमिन कई बेर हमिन आराम से रहे चाहिला और चाहिला कि हम अपन ठिना रहब, बहुत बढ़िया से आराम से ठीक ठाक रहब और कहीं दूर जाए नहीं चाहिला ईश्वर के काम के वास्ते। लेकिन जब हम उकर चेला है कि जब हमके वो बोला है तो हमके जब वो कहेला जावा हमार बात के बतावा तो हम इनके उकर बात के सुन के दूसरा जगह भी जायक हो जायक है और हम इनके जायक चाहिए। बाइबल हम इन पाइला उदाहरण जे मने उकर बात के सुनले और दूसरा जगह गेले और उकर गवाही दिले, जैसे कि अब्राहम। ओकर जीवन से हम सीखब इस सप्ताह। लेकिन बहुत कोई ऐसन भी रहे जे मने ईश्वर के बात के नहीं मानत रहे, ओकर वचन के अनुसार नहीं चले खोजत रहे, अपन मन मतलब करत रहे और वो मन ओकर विरोध में गलती कर ले। इकर उदाहरण भी हम बाइबल में पाविला। बाइबल के 11 अध्याय में यह है कि सब आदमी मन के सब जाति के आदमी मने एके जगह जमा हो रहे, बाबेल के गुम्बद कहे ना। उत्पत्ति के 11 अध्याय में हम पाविला जब नुहू के परिया में बाढ़ होलक और नुहू और ओकर परिवार के ईश्वर बचालक, ओकर बाद में मन बाहरे निकलना। सेकर बाद ईश्वर मन के फिर से आशीष देलक और ओकर वंशज मन बढ़त रहे। ओकर 3 बेटा रहे, ऊपर से सब बढ़त रहे और ईश्वर चाहत रहे कि सब फैल पूरे दुनिया में, गोटे दुनिया में, लेकिन वो मने नहीं फैले चाहले, एक जगह रहे चाहत रहे और एक गुम्बद बनाए खोजत रहे। लेकिन ईश्वर उमन के भाषा के इन्हें उन्हें बिगड़ा उमन के इन्हें उन्हें कह दिलक, उमन के भाषा के बिगड़ा दिलक ताकि वो मने दूर दूर चल जावे और ईश्वर के काम पूरा होई। काहे कि ईश्वर चाहत रहे कि दुनिया में एक जगह बसल ना रहे, वह दुनिया में पूरा दुनिया में फैलबे और दुनिया में फैल के रहबे। और हमें बाइबल में और कोई के बारे में पढ़ी ला, जैसे कि पौलुस के बारे में, ये पतरस के बारे में पढ़ी ला। ये मने भी ईश्वर के काम कर रहे। शुरू में वो मन अपन जायत के ही बताए चाहत रहे, हुआ से शुरू करे है, लेकिन हुआ ही अंत नखे हम इनके जाए के दूसरा जाति मन के भी गोटे दुनिया के बताए के। ये हमें प्रेरित क्रिया 1:8 में पढ़ ली, ईश्वर के वचन है। और उकर चेला मने भी जब उमन यरूशलेम में रहे यीशु मसीह के स्वर्ग जाए के बाद, तो वहाँ उमन रहे चाहत रहे, वहाँ से नहीं जाए खोजत रहे। लेकिन एक समय उमन के जाए खुलक, काहे कि ओकर बीच में सताहट आलक और उमन के दूसर कोई जे मने यीशु मसीह में नहीं विश्वास करत रहे, उमन के ऊपर धर्म लागिन, उमन के धर्म लागिन सतात रहे, सेले उमन के यरूशलेम छोड़ के वहाँ से जाए खुलक और उमन वहाँ से गेलै और उमने गेलै और जहाँ भी गेलै वहाँ उमने प्रचार कर लें। आज हमीन के ईश्वर अगर बुलाएला, अगर हमीन उकर बात माने वाला है कि उकर चेला है कि उकर बाइबल के पढ़ी ला, वचन के पढ़ी ला, हमीन के भी बुलाएला। अगर जाए कहेला कोई गांव, कोई दूसर देश, दूसर जगह, तो का हमीन जाबे? हमीन का कही सोच विचार करे के लायक है के हमीन चला इकर विषय में सोचा। लेकिन इकर से पहले हमीन के तैयारी करे को, हमीन कैसे जाब और कहाँ जाब, उकर से पहले भी ईश्वर यीशु मसीह हमीन के कहेला अपन जगह से शुरू करा। चला हमीन आगे पढ़ब, कहेला अपन जगह से फिर दूसर जगह जाए ले हमीन के तैयार हुए होई। खाली अपन घरे जगह अपन इलाका में भर नहीं रहे का, काहे कि ये के फैलाए का, ईश्वर के वचन के दूसरा मन के सिखाए का, दूसरा मन के बांटे का। मैं कहत रहा हूँ उत्पत्ति 11 अध्याय में कर 11 के 1 से 9 में हमें पढ़ी ला ये आदमी जाइत मन के विषय में जे नूह के परिया के बाद में इन्हें उन्हें नहीं जाए चाहत रहे और वह बड़का ले गुम्बद बनाए चाहत रहे। वो मन कहलाए आवा हमें ऊंचा गुम्बद बनाब जे आकाश तक पहुंची, स्वर्ग तक पहुंचे, ऐसा भी कहला। हाँ, और हम ले अपन नाम बना। वो ईश्वर के इच्छा के नहीं मानो, वे ईश्वर के बात के नहीं सुन रहे और उकर योजना के नहीं समझ। ईश्वर चाहत रहे कि वे वो मने गोटे दुनिया में फैल बे, लेकिन वो मने हुआ से नहीं जाए खोजत रहे, हुए रहे खोजत रहे। और ईश्वर के बात में भी भरोसा नहीं करले कि ईश्वर कही रहे कि आपसे हम ये दुनिया के, गोटे दुनिया के पानी से, बाढ़ से और नाश नहीं करबै। ईश्वर उमन के ये प्रतिज्ञा, ये वादा कर, ये प्रतिज्ञा दिले रहे, इकर में भी विश्वास नहीं कर और अपन इच्छा मुताबिक करे खोजत रहे और अपन ले नाम बनाए ले बड़का ऊंचा गुम्बद बनाए चाहत रहे और ईश्वर के बात में विश्वास नहीं कर रहे कि ईश्वर उमन के ले, उमन के और दुनिया में पाप, बाढ़ से सब आदमी मन के पाप ले नाश नहीं करी। ये ईश्वर मन के कही रहे, उमन इकर में भी विश्वास नहीं कर। आगे वाला समय में जे भी ईश्वर करी पाप के खत्म करे ले वो दूसर उपाय है। एक समय आवी के आइक से खत्म करी, लेकिन जे बात ये कह रहे हैं यहाँ ओके उमन के विश्वास करे रहे और उमन नहीं कर रहे, से चलते उमन यहाँ गलती कर बैठ रहे, ईश्वर नहीं चाहत। लेकिन ईश्वर अलग और उमन के बीच में भाषा के गड़बड़ी लान ताकि ईश्वर के काम पूरा हुई, ईश्वर के योजना पूरा हुई कि वह आदमी मन के गोटे दुनिया में रहे ले भेजी, गोटे दुनिया में रहे ले फैलाए देवी। ईश्वर ये दुनिया के बनाए। यशायाह में 45 आसपास लिखा है कि मैं दुनिया के बनाए, 45 के 22 आसपास लिखा है कि मैं दुनिया के बनाए के भरे ले यहाँ लोग रह पाए, यहाँ लोग वास कर पाए, नहीं कि के खाली रखे। ईश्वर के योजना है कि दुनिया को भरी। आवा हमीन आगे पढ़ब। कहेला दुनिया ले हमीन के बने का है एक आशीष। ये इब्राहिम ले खास बुलाहट रहे। ईश्वर बाप इब्राहिम के कहलक, मैं तो के बुलाता हूँ, ये देश के छोड़ के आओ, उर देश के छोड़ के आओ, मेसोपोटामिया के देश के छोड़ के आओ, चल्दियंस के देश के छोड़ के आओ, और मैं तो के ओ देश ले जाबो जहाँ तो के बहुत आशीष देबो और तोर वंश मन के आशीष देबो और नया राज देबो और तोर वंश मन से सबके आशीष देबो, गोटे दुनिया के आशीष देबो। ऐसा ईश्वर कहलक इब्राहिम के। हमीन के उत्पत्ति ओकर 12 के 1 से 3 में पढ़ी। ईश्वर इब्राहिम के बोलालक और कहलक, मैं तो के आशीष देबो और तोर वंश से गोटे दुनिया के आशीष देबो। और बाइबल में हम पढ़ीला इब्राहिम ईश्वर के ऊपर विश्वास करलक और उकर पीछे हो लेलक और अपन परिवार और अपन परिवार में और दूसरे धांगर नौकर मन जे मने भी रहे और अपन जे भी जानवर पशु रहे सबके लेकर के वहां से निकलक और कनान देश जाए ले वह चल दिलक। बाइबल में हम पढ़ीला इब्रानी के किताब पर 11 के 8 में इब्राहिम विश्वास करलक और ईश्वर के पीछे चल दिलक और चल गलक। नहीं जानत रहे कहाँ ईश्वर के लगत रहे, नहीं जानत रहे कौन देश होई, नहीं जानत रहे के कहाँ जाए का है, लेकिन भी बाइबल हमें बताया इब्राहिम ईश्वर पर विश्वास करलक और ईश्वर में भरोसा करके वहां से निकल गया। का हम इनके विश्वास इस तरह कर है? हम इनके कितने जन के विश्वास इस तरह कर है? हम इन कितने कोई अगर ईश्वर कही तो के मैं बुलात हूँ फलाना शहर में काम करे ले, फलाना राज्य में काम करे ले, प्रचार करे ले, हाँ हमीन जाबे का? हाँ हमीन अपन घर द्वार के छोड़ के जाबे का? हमीन अपन गांव घर के छोड़ के जाबे का? हाँ सोचे कर बात। लेकिन हमीन में से कोई कोई जाबे, जैसे अब्राहम करलक, इब्राहिम ईश्वर में विश्वास करलक, इब्राहिम ईश्वर के पीछे चल गया और ईश्वर के आशीष दिलक। हाँ ओकर जीवन में आगे कुछ कुछ कठिनाई अलग, लेकिन ईश्वर के नहीं छोड़लक और ईश्वर के बहुत आशीष दिलक। इब्राहिम भी नहीं जानत रहे कि ये आशीष ईश्वर कौन तरीका से देवी, कौन जैसा उनके पूरा करी, लेकिन बाइबल हमें बताएला कि इब्राहिम ईश्वर के पीछे चललक, ओकर ऊपर भरोसा करलक और ओकर पीछे पीछे चल गेलक। ईश्वर जहाँ लगत रहे, जे डहर में ईश्वर के अगुवाई करलक, वो डहर में वो गेलक। और ईश्वर बहुत वादा करलक और ये वादा हम बाइबल में पढ़ीला, उत्पत्ति के किताब में कि ईश्वर अपन बेटा के भेजी ये दुनिया के पाप से बचा ले। उत्पत्ति 3:15 में हमें पहला प्रतिज्ञा पावीला। फिर एहन नियर उत्पत्ति 17:19 में भी ईश्वर अब्राहम और सारा के एक वंश देवे चाहत रहे, जेकर से पूरा दुनिया के आशीष मिली। ये प्रतिज्ञा फिर हम इन पावीला गिनती के किताब में ऊपर 24:17 में कि एक तारा निकली और एक राज करे वाला इज़राइल में निकली और वो यीशु मसीह के दिखात रहे, यीशु मसीह के दर्शात रहे। एहन नियर हम इन यशायाह 9:6 में पावीला कि एक छुआ जन्म लेवी कुंवारी से और वह अद्भुत और शांति का राजकुमार होई। ईश्वर के प्रतिज्ञा रहे अपन बेटा के ले, अपन बेटा के भेजे के विषय में, दुनिया में भेजे के विषय में, दुनिया के बचाए ले। और ये प्रतिज्ञा मन के हम इन पावीला कि ईश्वर बाप के पूरा करलक। हम इन पावीला दानियल के किताब में भी, दानियल के बतालक एक भविष्यवाणी के द्वारा, जेके हम इन दानियल 8 और 9 में पावीला 2300 वर्ष के भविष्यवाणी और 70 वर्ष के भविष्यवाणी, जेकर में ईश्वर बाप अब्राहम के कहलक कि एक समय आवी, निश्चित समय में वो अपन बेटा के भेज देवी दुनिया में, दुनिया के आदमी मन के पाप से बचाए ले। और हम इन पावीला नया नियम में कि मती 1:21 में ये कैसन पूरा हो गया समय अलग। गलाती 4:4 में हम इन पढ़ीला, गलाती 4:4 में हम इन पढ़ीला कि जब समय आलक, जब समय सही समय आलक, ईश्वर अपन बेटा के भेज दिलक, एक स्त्री से जन्म लेलक और आज्ञा पालन करलक, आज्ञा के नीचे जिन आज्ञा के मानलक, आज्ञा के पालन करलक और वह अपन आदमी मन के बचाए ले आलक। अब्राहम के जीवन में ईश्वर प्रतिज्ञा पूरा करलक। अब्राहम भी नहीं जानत रहे कि वो कैसे पूरा हुई, लेकिन समय आलक तो ओके आइजक के रूप में एक वंश दिलक। बहुत समय बाद, बहुत समय के इंतजार करे पड़लक, लेकिन ईश्वर जानेला कौन बेरा हम इनके प्रतिज्ञा पूरा करी, वह कौन बेरा हम इनले सही टाइम प्रतिज्ञा पूरा करेले ईश्वर जानेला। और वही समय में ईश्वर सटीक समय में, सही समय में प्रतिज्ञा के पूरा करेला। तो अब्राहम के जब बोलालक ईश्वर के अपन देश के छोड़ करके, मेसोपोटामिया ऊर के जगह छोड़ करके वो कनान देश गेलक। और वहाँ जाए तो बहुत आसान नहीं रहे, वहाँ भी गेलक तो वहाँ कनानी आदमी मन सेबरा रहत रहे और कनानी आदमी जानल जात रहे सेबरा कि वो मने मूर्ति पूजा करे वाला रहे और वो मने बहुत क्रूर रहे और लड़ाई झगड़ा वाला करे वाला। औसन बीच वह नहीं रह सके। ईश्वर के कहलक तो के रुके होई, समय आवी तब मैं तोर वंश के देबो, एखन नहीं, कुछ साल बाद, एक साल बाद सचमुच में ये देश के तुहिन ले मैं देबो। ईश्वर के प्रतिज्ञा करलक। हम बाइबल में पढ़ीला वो प्रतिज्ञा पूरा होलक। इजरायली मन के ईश्वर बाप कनान देश एक समय आलक, सही समय आलक तू मन के देलक। अब हम इन देखिला कि अब्राहम के जीवन में जब वो कनान देश गेलक तो अगर वहाँ रहे से बेरा होते आसान नहीं रहे, यहाँ से वहाँ जात रहे और तंबू लगा के रहत रहे। और देखिला कि शुरू में ही कुछ समय बाद, कुछ साल बाद या कुछ समय बाद ही वहाँ अकाल पड़ा। ये बहुत मुश्किल बात है कि मुश्किल कठिन चीज है के जेके ओके सहे पड़लक। लेकिन तब उसे बेरा वो मिस्र के तरफ गेलक जहाँ ओके खाना पानी मिल सके रहे। लेकिन जब वो वहाँ गेलक और अपन धांगर मन से अपन परिवार से रहत रहे और अपन भेड़ बकरी जे भी जानवर ऐसे कैसे रहत रहे, ये मिस्र के राजा ओके देखलक आ सारा के देख, अब्राहम के देखलक और ओकर पत्नी यानी सारा के देखलक और पूछलक, ये सारा कौन है के? अब्राहम आदमी मन नियर से बड़ा रहे और वो डराए गलक और कहते है कि ये हमार बहिन है के। नहीं बतालक कि वो ओकर जनी है, ओकर जनी रहे, लेकिन डर गलक और कहते कि वो हमार बहिन है के। सेले राजा, मिस्र के राजा ओकर जनी सारा के ले गलक और राजमहल में रखले रहे कुछ समय ले, कुछ दिन ले, और चाहत रहे कि ओकर अपन जनी बनाए। लेकिन ईश्वर आलक और सारा के ओकर विपत्ति से, मुसीबत से बचालक। हाँ, ईश्वर आलक और इकर पहले कि राजा कुछो अपन जनी बनाए चाहे, अपन जनी बनाए चाहत रहे, ओकर से पहले ईश्वर ओकर देश में बहुत बड़ा महामारी भेजलक और राजा के घर में, राजा के देश में, मिस्र देश में महामारी आलक और राजा के मालूम होलक कि ये इकर जनी है के और के बुलालक अब्राहम के, तो काले नहीं बता ले, नहीं तो मैं नहीं ले लेतलो, तो अपन बहिन है के कहले से लेके ले रहो, लेकिन मैं कुछ नहीं कह रहा हूँ, तो जनी है के से ले, अब मैं के नहीं रखबो, तो ले जा, मोके ईश्वर सपन में बता ले और मोके बताल गेल है कि हमके के तो के दे देवे का, हम नहीं जानत रहे, बहिन सोच के हम ले गए, लेकिन आप के वापस लौटा दे और अब्राहम के लौटा देलक। ईश्वर उके फिर प्रतिज्ञा देलक कि मैं तोर ढाल रहबो, जहाँ कहीं भी तुम जाबे तोर बचाए कोला मैं रहबो, मोर ऊपर भरोसा कर, तो नहीं डराबे। अब्राहम के ईश्वर ऊपर भरोसा करे रहे। हाँ, मुसीबत आवेला, लेकिन हम इनके ईश्वर नहीं छोड़ेला और ईश्वर सब कुछ देवेला और सब दुश्मन मन से बचाए, सब परीक्षा से वो बचाए, लेकिन हम इनके ईश्वर में बनल रहे चाहिए, हम इनके ऊपर पूरा भरोसा करे चाहिए, हम इनके ऊपर आज्ञा के पालन करे कहे। लेकिन फिर भी हम इन देखिला कि अब्राहम कुछ गलती कर बैठलक, झूठ बोललक, एक बाद में देखिला और कुछ गलती कर सकेला, लेकिन ईश्वर बाप के अपन ले बुलालक, अपन खास आदमी बनाए ले बुलालक, चाहत रहे कि उके पूरा उके शुद्ध और एकदम बढ़िया बनाए। वह रास्ता में रहे, वह ईश्वर के बात के माने ले वह आगे चलते चलत रहे, धीरे धीरे आगे बढ़त रहे। ईश्वर चाहत रहे कि उके पूरा और अपन सच्चा आदमी बनाई। हमें देखिला कि अब्राहम के जीवन में अब्राहम कुछ कुछ गलत काम या कुछ ऐसा करलक जेकर से पता चलेला कि वह ईश्वर के बात के पूरा पूर नहीं मान रहे, झूठ बोल रहे, झूठ बोलक और गलती कर बैठ रहे, लेकिन ईश्वर उके नहीं छोड़लक और फिर भी उके अपन काम ले इस्तेमाल करलक, उके अपन काम में इस्तेमाल करलक। हम इनके भी ईश्वर बुलाएला और हम इन चाहे हम इन पूरा पोर शुद्ध और निर्दोष नहीं भी होबा, लेकिन ईश्वर हम इनके बुलाए है, हम इनके मदद करी, वो हम इनके अपने शुद्ध करी और हम इनके ताकत देवी, शक्ति देवी के हम इन पर काम कर सकीला। हम इनके ऊपर पीछे से नहीं हटे का है, हम इनके ऊपर भरोसा करे का है और हम इनके ऊपर आज्ञा पालन आगे करते रहे का है। हम इन कलीसिया के जीवन में देखब, शुरू के कलीसिया में जब यीशु मसीह जी उठलक और स्वर्ग गेलक, से बेरा ओकर चेला मन रहे और 11 उतने नहीं और भी स्त्री मने रहे, औरत मन रहे और दूसरे चेला मन भी रहे, करीब 500 रहे जब यीशु मसीह स्वर्ग के रूप में जात रहे। मन के आज्ञा दिलक कि तुहिन मोर गवाही बनबा, तो तुहिन पवित्र आत्मा पाबा और जाबा और सब जगह सुसमाचार के सुनाबा बताबा। तो ये चेला मने शुरू में कहूँ नहीं जाए चाहत रहे। उकर खास नजदीकी चेला मन भी यरूशलेम छोड़ के नहीं जाए चाहत रहे, लेकिन ईश्वर चाहत रहे कि वो मन वहां से और दूर जाके दूसर मन के भी सुसमाचार बताए चाहिए। काहे कि सुसमाचार उद्धार के बाद यीशु मसीह पाप से बचाए ले खाली यहूदी आदमी मन के नहीं अलग, यहूदी जात में अलग, यहूदी राज्य में अलग, लेकिन वह दुनिया के सभे जाति के सभे आदमी मन के बचाए ले अलग। से लोग मन के सब जाति में जाए रहे, सब देश में जाए रहे और सब लोग मन के बताए रहे वो मन ले भी ईश्वर अलग और मन के प्यार करेला, मन के भी बचाए चाहेला, अपन स्वर्ग राज में लेके चाहेला। उकर चेला मने 11 चेला के छोड़ के दूसरे चेला मन भी जे रहे वो मने बाद में नहीं जाए चाहत रहे यरूशलेम से, वो मन के सताहट अलग, यरूशलेम में सताहट अलग, तो मने वहां से गेलै यहूदिया समारिया गेलै, बहुत दूर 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 शहर, दूर दूर शहर मन चल गेलक, यहाँ तक कि फुनेसिया जो लेबनान में है वहां तक गेलै, बाइबल बताएला, और साइप्रस भी गेलै। लेकिन एक चीज बताल गेल है, वह जहां कहीं भी गेलै वो मने यीशु मसीह के जी उठे के बारे में बतालक, यीशु मसीह के गवाही दिलक, यीशु मसीह दुनिया में आलक, हमीन ले जिलक, हमीन के पाप से बचा ले धरती में आले रहे और हमीन के पाप से बचा ले ओहे आले है, ओहे उपाय है, ओहे एक उपाय है। सिके मन जानलक और ग्रहण करल और यहूदी मन के बताल और ओकर बाद में दूसरा जगह समारिया, साइप्रस, लेबनान जहाँ भी गेल वो मने वो गवाही दिल। काहे कि मन पूरा मन यीशु मसीह के चेला बन गेले रहे, उमन के जीवन बदल गेले रहे और उमन यीशु मसीह ले जियत रहे। दुनिया में जो जे कोई भी पेशा रहे, जे कोई भी काम करे रहे, उमन के जीवे ले जीविका ले काम करे रहे, ओकर से बढ़ करके उमन के एक उद्देश्य रहे, एक काम रहे, एक काम रहे वो कि यीशु मसीह के बात के सच्चाई के सत्य के फैलाए रहे। हमें देखिला यीशु मसीह प्रेरितों की काम प्रेरित क्रिया किताब के 1:8 में कहेला, जेके हमें पढ़ली वहाँ कहेला कि जब पवित्र आत्मा तुहिन ऊपरे आवी तो तुहिन मोर गवाही बनबा और यरूशलेम में मोर बारे में बतावा, जे मन नहीं ग्रहण कर रहे से मन के सुनाबा और ओकर बाद में यहूदिया समारिया जाबा और ओकर बाद में वहां तक खाली नहीं, ओकर बाद में पूरा दुनिया जाबा और बताबा। शुरू में उमन के यरूशलेम में गवाही देवे के रहे, यरूशलेम में यीशु मसीह मरलक, जी उठलक, उमन ले उद्धार के काम करलक, लेकिन यरूशलेम में यहूदी लोग, यहूदी आदमी मन भी बहुत कोई जे मने धर्म गुरु भी रहे से मने उके नहीं ग्रहण कर रहे, नहीं स्वीकार कर रहे। यीशु मसीह उद्धार करता अमीन के जे है उद्धार करता यीशु मसीह अपन चेला मन के कहलाई कि तुहिन पहले अपन जाति मन के बतावा, उमन के सिखावा, पहले उमन के मौका देवा और एक बार जे भी कि उमन हमके नहीं स्वीकार करना, मुके मारल और सुली में चढ़ा, लेकिन मैं हुए नहीं रहलो, कबर में नहीं रहलो, मैं एखन जी उठले हूँ और जिंदा हूँ और पूरा मुके अधिकार मिलले है, ताकत मिलले है, स्वर्ग से ये शक्ति मिलले है कि आदमी मन के हम बचा सकोना और ईश्वर के राज में लाइन सकोना। चले उमन के बतावा, उमन ठिना जावा और उमन के और एक चांस देवा और एक मौका देवा और चले हमीन के अपन घर परिवार में और इर्द गिर्द में, आस पड़ोस में, अपन गांव में पहले गवाही देवे है यीशु मसीह के उद्धार के बात के बताए का है कि यीशु मसीह ही हम इनके उद्धार करता है, वह हम इनके बचाए वाला है, से हम इनके बताए का है। सेकर बाद में हम इनके दूसरा शहर, दूसरा प्रांत, दूसरा देश अगर जा सकीला और बुलाएला, ईश्वर हम इनके मौका देवेला, ईश्वर हम इनके ऐसा अवसर देवेला तो हम इनके जाए का है। और बताए कहे। आइज हमिन ले यह प्रार्थना करे है कि हमिन केकर ठिना जा सकीला और उमन ले हमिन कैसन काम कर सकीला। हमिन के पहले चला सोचब हमिन के आसपास में कौन कौन आदमी मन रहे ना, का काम करे ना, कौन जाति के आदमी मन रहे ना, हमिन के गांव में, गांव के अगल बगल में, और उमन ले प्रार्थना करे का है, हमिन के विचार करे का है उमन ले और ईश्वर से प्रार्थना करे का है। और तब ईश्वर बाप हमिन के मदद करी, ईश्वर बाप हमिन के बुद्धि देवी, ईश्वर बाप हमिन के अपन पवित्र आत्मा देवी और हमिन उकर ले यह गवाही दे सकीला। हमिन के ओहे मदद करी, ईश्वर बाप हमिन के मदद करे वाला अहे, वो हमिन के नहीं छोड़ी। वो उकर ये उकर काम है के ये गवाही हमिन उकर ले देवा थी, लेकिन जब हमिन उधार पाले हमिन के भी यह जिम्मेवार बनेला कि हमिन के दूसरा के भी बांटब। ये हमिन के काम मिलले है, सेकर वास्ते हमिन के खुश होवे के चाहिए। ये हमिन के एक मौका मिलले है। ईश्वर महान है, वो अपन स्वर्गदूत मन से भी काम करा सकेला, लेकिन वह चाहे कि हमिन मनुष्य जाति जे उकर उधार के अनुभव कर ले ही, हमिन उकर उधार के पाले ही, उधार और प्यार के हमिन महसूस कर ले ही, से माने मनुष्य जाति दूसरा आदमी मन के बताव वह भला होगी, अच्छा होगी। ईश्वर हमिन के आशीष देवी, ईश्वर हमिन के मौका दे, ईश्वर चाहेला कि हमिन यीशु समाचार के बांटा। हवा हमिन प्रार्थना कर, ईश्वर तुहिन के मौके हम सब के आशीष देवी, जब हम ये सुसमाचार के एक दूसरे के बताइला, हमिन घर परिवार में बताइला, एक अच्छा गवाही बनीला और ये सुसमाचार के दूसरा मन के भी, दूसरा जाति मन के भी बताइला। ईश्वर हम सब के आशीष देवी। हवा हमें प्रार्थना कर। हे हमार स्वर्गीय बाप, हम फिर से तोर चरणों तले आविला, हम इनके तू तोय ग्रहण कर और हम इनके आशीष दे, हम इनके बुद्धि दे, हम इनके तोर पवित्र आत्मा दे, ताकि हम तोर ले काम कर सकीला। हम इनके तोर ताकत दे, तोर सामर्थ दे, ताकि हम जाए करके दूसरा मन के बीच, दूसरा जाति के बीच में गवाही बन सकीला। हम इनके अच्छा आत्मिक आशीष दे, हम इनमें तू काम कर, तोर पवित्र आत्मा के द्वारा हम इनमें जी, हम इनके जीवन में तू वास कर और हम इनके ताकत दे कि हम इन तोर ले अच्छा गवाही बन सकीला और तोर सत्य के हम इन तो ज्योति के हम इन पाई सकीला, हम इन ज्योति के दूसरा के बता सकीला। सबके आशीष दे, ये विनती के हमारे उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह के नाम से मांगेगा, सुनो दया से स्वर्ग ग्रहण करते। आमीन।